যারা দীর্ঘদিন ধরে আর্থিক কষ্টে ভুগছেন, যারা পরিশ্রম তো করছেন কিন্তু পরিশ্রমের যথাযথ ফল পাচ্ছেন না, এছাড়া যারা ঋণের টাকা মেটাতে পারছেন না অথবা আর্থিক দিক দিয়ে উন্নতি হচ্ছে না, ব্যবসায় ক্ষতি হচ্ছে, মোট কথা সার্বিক উন্নতি এবং সংসারে শান্তির জন্য আজ দেবী লক্ষ্মীর এই মহা শক্তিশালী মন্ত্র শ্রবণ করলেই নিশ্চিত থাকতে পারেন অর্থ আসবে। আপনি সঠিক কর্ম যদি করেন, আপনি যদি সৎ হয়ে থাকেন এবং দেবী লক্ষ্মীর এই মহাশক্তিশালী মন্ত্র প্রত্যেক দিন নির্দিষ্ট সময়ে 108 বার শ্রবণ করলেই আপনার অর্থ আসতে বাধ্য। বলতে পারেন হঠাৎ করে অর্থ প্রাপ্তির যোগ সৃষ্টি হবে। কিন্তু প্রিয় দর্শক বন্ধুরা, মনে রাখবেন এই মন্ত্র 1 অথবা 2 দিন শ্রবণ করলে হবে না। এই মন্ত্র 1 অথবা 2 দিন আপনি শ্রবণ করলেন, তা করলে হবে না। এই মন্ত্র কমসে কম টানা 41 দিন আপনি শ্রবণ করবেন নির্দিষ্ট সময়। তারপর দেখুন এই মন্ত্রের ম্যাজিক। প্রিয় ভক্তবৃন্দরা, চলুন এবারে দেবী লক্ষ্মীর এই মহাশক্তিশালী মন্ত্র, ধনপ্রাপ্তি মন্ত্র আমরা 108 বার শ্রবণ করে নিই, এক মনে নিষ্ঠা সহকারে, মনে বিশ্বাস রেখে। ओम श्री महालक्ष्मी नमः। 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 ओम श्री
महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ श्री महालक्ष्म्यै नमः। ॐ
श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ
श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ श्री महालक्ष्मै नमः। ॐ